आज महाशिवरात्रि के महान पर्व हे। ये पर्व मा छत्तीसगढ़ मा जम्मो जगह भरपूर जोश खरोश के साथ मनाए जात हे। देखो हमर खास रिपोर्ट। महाशिवरात्रि के मौका में आज बिहिनिया से ही शिव मंदिर म भक्त मन के लगातार तांता लगे रहिस हे। अइसने खरोरा के शिव मंदिर म भी आज महाशिवरात्रि के मौका म भक्त मन माथा टेक करके भगवान भोलेनाथ के आशीर्वाद प्राप्त करिन। विशेष पूजा अर्चना के संगे संग कहूं-कहूं जल अभिषेक, कहूं दुग्ध अभिषेक के भी आयोजन करे गिस। ये समूचा अंचल में शिव मंदिर में, भोलेनाथ के मंदिर में बिहिनिया से ही धार्मिक आयोजन के सिलसिला लगातार संझा बेरा तक के चलत रहिस हे। कतकोन मंदिर म भंडारा अउ प्रसादी के भी आयोजन करे गिस, जेमा भक्त मन लाइन लगा के प्रसाद ग्रहण करिन और ओम नमः शिवाय के नारा लगाइन। ये मौका म अलग-अलग शिव मंदिर में धार्मिक सांस्कृतिक आयोजन घलो करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।